यलया थसि बालकुमारी जात्रा जूगु दु। चैत मसान्तनिसें न्यान्हु तक हनीगु जात्राया मू दिं खुन्हु गणेश, भैरव व बालकुमारीया खः बाजं थानाः जात्रा यानाः थीथी थासय् चाःहिकूगु खः। जात्राया लागि चैतया स्वंगूगु वालंनिसें छेँय् रंग पाइगुलिसें त्वाःचुक सफा याइगु खः। चैतया मसान्त खुन्हु म्वः ल्हुयाः छेँय् बँ थिलीगु याइसा छ्वय्‌लाभुं खुन्हु लाछिइ दुगु द्यःछेँ द्यः क्वहां बिज्याकीगु परम्परा दु। जात्राया न्हापांगु दिं कोटघरं गणेश, भैरव व बालकुमारी स्वम्ह द्यःयात देगलय् बिज्याकाः थःथःगु थासय् प्रतिस्थापन याइसा निन्हुया दिं वैशाख 1 गते खुन्हु विशेष यानाः गनेद्यःया जात्रा याइ। जात्राया झ्वलय् सरकारी पुजा नं बीसा दुवाःगुथि, द्यःगुथि, इलाःगुथि, स्वांगुथि, हर्खां त्यःगुथि लगायतया गुंगू गुथि जात्राय् सहभागी जुइ। अवस्थाय् जिगु नां कपिल शाक्य, जि थनया मते पुजारी खः। थ्व 5 गते नं 4 गते तक जात्रा जुइ। अले व जात्राय् चाहिँ आः थौं लास्ट दिन हे। थ्व झी थन देश परिक्रमा याये टाइमय् पुलांगु बस्ती तक, पुलांगु न्हापाया पुलांगु बस्ती तक परिक्रमा याये होला। उकिया हिसाबं थ्व पुलांगु न्हापा गुलि नं बस्ती दु उकी चाःहिला। थ्व गणेश, भैरव व बालकुमारी, थ्व स्वम्ह द्यः चाहिँ झी थन जात्रा याइ जुल। थ्व झी थ्व संघ देगः थन नापं दु, उकिया द्यः जात्रा यायेगु चाहिँ। 5 गते द्यः क्वहां बिज्यानाः 2 गते, 3 गते, 4 गते जुयाः थन झी पुलांगु कोर एरिया चाःहिला। अले थौं चाहिँ थन थ्यंला हानं थ्व स्वचाः चाःहिला, पुलांगु देश तक चाःहिला, थन विसर्जन याइ। विसर्जन याइ, अले थःथः द्यः थःथःया पालाय् थाय् वनी। चैत मसान्तनिसें जात्रा सुरु जुयाः वैशाख 4 गते न्यान्हु तक जात्रा हनीगु परम्परा दु।